ਸਵਾਗਤ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਲੈਰ ਅਮਰਤ ਚੈਨਲ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਆਪਣੀ ਅਮਰਤ ਪਾਲ ਕਲੈਰ ਦੋਸਤੋ ਸਾਡਾ ਦੇਸ਼ ਭਾਰਤ ਇੰਡੀਆ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੁਨੀਆ ਦਾ ਇੱਕ ਵੱਡਾ ਲੋਕਤੰਤਰੀ ਦੇਸ਼ ਹੈ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਦੁਆਰਾ ਲੋਕਾਂ ਲਈ ਤੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਬਣਾਈ ਹੋਈ ਸਰਕਾਰ ਜੋ 5 ਸਾਲ ਦੇ ਲਈ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹੈ ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਪਿਛਲੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਐਮਪੀ ਦੀਆਂ ਮੈਂਬਰ ਆਫ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਦੀਆਂ ਜੋ ਇਲੈਕਸ਼ਨਸ ਹੋ ਕੇ ਹਟੀਆਂ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਰਿਜ਼ਲਟ ਵੀ ਡਿਕਲੇਅਰ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਸਾਡੀ ਨਵੀਂ ਬਣੀ ਸਰਕਾਰ ਕੰਮ ਵੀ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਇਸੇ ਲੋਕਤੰਤਰੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੋਟਰਾਂ ਦੇ ਤੇ ਨੇਤਾਵਾਂ ਦੇ ਕੁਝ ਸਿਸਟਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਣਦੇ ਜਾਂ ਸਿਸਟਮ ਵਿੱਚ ਆਉਣ ਦੇ ਕੁਝ ਨੁਕਤੇ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੇ ਕਰਨ ਲੱਗੀ ਹਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਵੋਟਰ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੁਕਤਿਆਂ ਦੇ ਬਾਰੇ ਜਾਂ ਇਹਨਾਂ ਲੋਕਤੰਤਰ ਦੇ ਸਿਸਟਮ ਬਾਰੇ ਨਹੀਂ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਲੋ ਜੀ ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਕਰ ਲੋ ਲਾਈਕ ਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਵੀ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਕਰ ਲੋ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਤੇ ਆਪਾਂ ਬਹੁਤੀ देर ਨਾ ਕਰਦੇ ਹੋਏ ਚੱਲਦੇ ਹਾਂ जो कि मुंबई हाई कोर्ट के हाँ दे वकील ने इन नुक्तियां बारे साडे नाल की जानकारी सजी की है मुंबई हाई कोर्ट के सीनियर वकील डी के श्रीवास्तव द्वारा लिखी इस पोस्ट से आपके ज्ञान में वृद्धि होगी आप खुद ही देखिए नेता चाहे तो दो सीट से एक साथ चुनाव लड़ सकता है लेकिन आप दो जगहों पर वोट नहीं डाल सकते आप जेल में बंद हो तो वोट नहीं डाल सकते लेकिन नेता जेल में भी रहते हुए चुनाव लड़ सकता है आप कभी जेल गए थे तो अब आपको ज़िंदगी भर कोई सरकारी नौकरी नहीं मिलेगी लेकिन नेता चाहे जितनी बार भी हत्या या बलात्कार के मामले में जेल गया हो फिर भी वो प्रधानमंत्री या राष्ट्रपति जो चाहे बन सकता है बैंक में मामूली नौकरी पाने के लिए आपका ग्रेजुएट होना ज़रूरी है लेकिन नेता अंगूठा छाप हो तो भी भारत का फाइनेंस मिनिस्टर बन सकता है आपको सेना में एक मामूली सिपाही की नौकरी पाने के लिए डिग्री के साथ 10 किलोमीटर दौड़ कर भी दिखाना होगा लेकिन नेता यदि अनपढ़ गवार और लूला लंगड़ा है तो भी वह आर्मी नेवी और एयर फोर्स का चीफ यानी डिफेंस मिनिस्टर बन सकता है जिसके पूरे खानदान में आज तक कोई स्कूल नहीं गया वो नेता देश की शिक्षा मंत्री बन सकता है और जिस नेता पर हजारों केस चल रहे हों वो नेता पुलिस डिपार्टमेंट का चीफ यानी के गृह मंत्री बन सकता है यदि आपको लगता है कि इस सिस्टम को बदल देना चाहिए नेता और जनता दोनों के लिए एक ही कानून होना चाहिए तो आज के लिए ये जानकारी आपके लिए बहुत महत्वपूर्ण है जल्दी ही कोई नवी इन्फॉर्मेशन तो लिए फिर लेके हाज़िर होवगी ਤੱਕ ਦੋਸਤੋ ਆਪਣੀ ਖਾਦਮ ਅਮਰਿਤਪਾਲ ਕਲੀਅਰ ਨੂੰ ਦੇਵ ਇਜਾਜ਼ਤ ਦੋਸਤੋ ਹਮੇਸ਼ਾ ਖੁਸ਼ ਰਹੋ